महान श्री परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट कर मधुर नाम यीशु सहाय जाना थी और स्वागत जाना थी बिहान के समय में, जब परमेश्वर फिर से हमने के एक नया दिन की जुड़ दे हमने के जीवन में और अनुग्रह कर हैं। उस परमेश्वर के धन्यवाद हो जिस परमेश्वर आज हमने के इस वचन के सुने के लगन से जिंदा रही है और हमने के एक दूसरे के परमेश्वर के बारे में बताए कर लगन से जिंदा रही है और हमने अपने अपने के व्यक्तिगत काम कर लगन से परमेश्वर जिंदा रही है। तो आवा उस परमेश्वर के धन्यवाद देबो। और हमने जानिला यदि हमनी के ऊपरे अनुग्रह नहीं रही हले हमनी कोनो दिन सुंदर सुस्वस्थ रहे के लिए नहीं पारबोई, सुरक्षित रहे के लिए नहीं पारबोई, लेकिन परमेश्वर आज हमनी के सुमौका दे है, सुसमय दे है कि उकर आराधना करे के लिए जैसन भी हो, जे भी परिस्थिति में हो, परमेश्वर अनुग्रह कर है। आवा उसी अनुग्रह के द्वारा आज हमने वचन के सुनबे जैसन लिखा थे भजन संहिता 92 अध्याय 13 से 14 पद। सब याहुआ केर भवन में रोपाए जाय के हमार परमेश्वर केर अंगना में फूलबाएं और फलबाएं। उ पूर्णा होय जई होलो फलते रहबाएं और रस भरल और लहलहाते रहबाएं। मैं और एक बार पढ़े खोजबो। उसो बियाहुआ के भवन में रोपाए जाय के हमार परमेश्वर के अंगना में फूलबाएं और फलबाएं। उ पूर्णा होय होलो फलते रहबाएं और रस भरल और लहाते रहबाएं। परमेश्वर के धन्यवाद हो इस वचन के लगन से। इस वचन हमने भजन संहिता में पाइला विश्राम के दिन के लगन से गीत गा है और डाई के स्तुति के गीत उ में से लेवल जाहे। परमेश्वर के धन्यवाद हो कि सुंदर वचन के लगन से हिया कहा थे जे धर्मी मन के लगन से कहल जाते जे धर्मी मन याहुआ के भवन में परमेश्वर के घर में रोपल जबाए और परमेश्वर के अंगना में का करबाए फूलबाए फलबाए और पुराना हो जबाए होले वो सब का करबाए फूलते रहबाए और ओकर में रास भरल रहे। इकर से हमने तो बुझ पाइला जे सबनी की धार्मिक जाना है वो धार्मिक जन मन के प्रार्थना, वो धार्मिक जन मन के विश्वास, उस धार्मिक जन मन के ऊपरे दया करैया वो सब ओकल उस समय के ना लगे, लेकिन जितना दिन वो सब जीवन बिताते जबाए पूर्णा होते जबाए उतना उस सब में का होलै रास ओलाते जाए के कहाँ धार्मिक जन मन के धार्मिक जन में उस रास टा ओलाते जाए और का कहा थे वो सब लह लहाते जबाए एकदम कुमोलिया पतई रकम वो सब लह लहाते जबाए एकदम पूरा फ्रीली। नहीं तो आज एकटा यहाँ सीखे के लिए पहला कि परमेश्वर हमने के जे मन धर्मी माना है उस सब के इस प्रकार अनुग्रह करेला। तो उसी प्रकार हमने प्रत्येक भाई बहन के परमेश्वर एक धार्मिक होए के लगन से वो अपन भवन में निमंत्रण कर रहे, लेकिन आज हमने मानव जाति मन पाप के कारण से परमेश्वर के महिमा से वंचित हो ही, परमेश्वर के अनुग्रह से वंचित हो ही। अवा हमने उस परमेश्वर के अनुग्रह में जब होई और उकर उपस्थिति में रहते हुए उस धार्मिक जैसन रहे के लिए चेष्टा करबो ताकि हमने भी भविष्य में फूलते रहबो और फलते रहबो। परमेश्वर इस वचन में बहुत आशीष करो। धन्यवाद।